जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर नवा मिनी व्लॉग में। तो संगवारी हो, मैं हा आज बनात हूँ मुठिया रोटी। ए डहन ले ले हूँ रात दिन के बासी चावल, आटा, नमक। एला अच्छा तरीका से गूँथ लेबो बने मसल मसल के, ताकि अच्छा से चिकना हो जाए। ओकर बाद बनाबो मुठिया। देख सकथो संगवारी हो, अच्छा तरीका से दे आटा ला मैं ह, पिसान ला मैं ह अच्छा तरीका से सान ले हूँ, बने गोल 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 कर ले हूँ। अउ ए डहन बनाबो आलू पराठा, मिस्टर शहजादा के फरमाइश में। ओला आलू पराठा खाना रहिसे, ओला मुठिया रोटी नहीं खाना है। वो कब से सुबह से मोला ना कहत रहिसे, "मम्मी आलू पराठा, आलू पराठा", ऐसे करके। तीन ठो आलू करे रहे, उबाले रहे हो संगवारी हो, ओकरे मसाला बना ले रहे हो। तो ओकरे हिसाब से ना थोड़ा से ही आटा ला गूँथ के तीन ठो पराठा बना दे हो। नहीं बनाते हो ना, तहन ओकरे बर रो रो के मोर जी ला खा डारतिस। तो आप मन ह देखो कि मैं कैसे बनात हूँ आलू पराठा। यह मोर तरीका हरे भाई, सब झन के तरीका अलग-अलग होथे, है ना। आटा एदे थोड़ा से सूखा आटा लगा के गोल गड्ढा असन कर ले हूँ, अउ ओमा थोड़ा से एदे मसाला ला, एदे देख सकथो, मसाला ला थोड़ा गोल करके एमा भर दे हूँ, अउ अच्छा तरीका से दबा के ओला बेल लेबो। मसाला ला भरे के बाद ना ऐसे अच्छा तरीका से एला बंद कर देबो। बंद करे के बाद ना इसे थोड़ा से ऐसे दबा देबो, ताकि वो मसाला ह जब बेलबो ना तो खुले मत करके, ओकर बाद हल्का हाथों से एदे इसे दबा देबो, जैसे आप मन ह देख सकथो। ओकर बाद थोड़ा से सूखा आटा लगा के एला गोल बने हल्का हाथों से बेल लेबो संगवारी हो। देखो एदे मैं बेलत हों तेला। एदे मोर पराठा ए डहन सेका गे संगवारी हो, देख सकथो। अउ खवैया घलो रेडी हे ओ डहन। बने अलट पलट के सेकबे ना पराठा ला अच्छा, तब बने क्रिस्पी बने खाए म बने लागथे। ए डहर मोर पराठा बने के बाद, ओ बाबू ला दे के बाद संगवारी हो, एदे हाथ म थोड़ा थोड़ा पानी लगा के इसे गोल गोल, गोल गोल कथों, थोड़ा इसे एदे मुठिया बना लेबो लंबा लंबा। मैं इसने बनाथों अतना मोटा मोटा मुठिया ला। अउ एक तो होथे फरा, जो एकदम पतला पतला बनथे, त ए हरे आज के हम मुठिया। अइसने करके सबो ला बना लेबो संगवारी हो, ठीक है ना। ए देख सकथो संगवारी हो, मोर सबो मुठिया बन के रेडी हे। अउ ए डहन फोरन में ले ले हूँ लाल मिर्चा, कड़ी पत्ता, जीरा अउ तिली, ठीक है। अउ फिर एदे कढ़ाई ला रख दे हूँ, तेल ह गरम होही ऐसे करके। तेल ह गरम होइसे ना, तहन ओकर बाद एदे फोरन ला डाल दे हूँ, तड़का ला, अउ एदे ढाँक दे हूँ। ढाँकबे ना तब बने हे, तुरंते ढाँक दो तिही ठीक है, नहीं ते ना आँखी में छटकथे, चरचर चरचर ओहे ह, आय कथे तिली ह, है ना संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, एती मोर फोरन ह एदे बने भुंजा गे हे तेल में। ओकर बाद ना मेहा एक गिलास एमे पानी डाल दे हूँ तुरंते, अउ ढाँक दे हूँ, आँखी मत छटके करके। मोला बहुत डर लगथे भाई आगी वागी के काम बुता ह। देख सकथो संगवारी हो, पानी ह उबल गे हे। अब एदे उबलते हुए पानी में सबो मुठिया ला एक एक करके डाल देबो पूरा तरीका से अच्छा, ताकि बने पक जाए ऐसा करके। पानी में अपन हिसाब से ले हो भाई, बाकी सब अपन तरीका से कम ज़्यादा कर सकथो, करथे, है ना। देख सकथो संगवारी हो, सबो मुठिया ला डाल दे हूँ पानी में, ओकर बाद ढक्कन ला डाल दे हूँ। एदे लास्ट फाइनल खोवत हूँ, अलट पलट के बने सेक ले हूँ, अच्छा से लाल हो जाए करके। अब मैं इसने बनाथों, हमर घर इसने बनाथे संगवारी हो। मोर मुठिया रोटी बन के रेडी हे। अउ आज के मोर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक, शेयर और कमेंट जरूर कर देना। मोर मुठिया रोटी कैसे बना हे, बनाए हो, तेला कमेंट करके जरूर बताना। धन्यवाद।